ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਪਿੰਡ ਉਸਮਾਨਪੁਰ ਵਿਖੇ ਇੱਕ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ 1.5 ਸਾਲਾ ਬੱਚਾ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਸੋਨੂ ਸੀ ਬੀਤੇ 10 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਸੋਨੂ ਦੀ ਨਹਿਰ ਵਿੱਚ ਡੁੱਬਣ ਦੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਸੀ ਜੋ ਤੁਹਾਨੂੰ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੁਆਬਾ YouTube ਚੈਨਲ ਤੇ ਵੀ ਧਕਾਈ ਗਈ ਸੀ ਸੋਨੂ ਦੇ ਪਿਤਾ ਨੀਰਜ ਕੁਮਾਰ ਮੁਤਾਬਕ ਉਹ ਕੰਮ ਤੋਂ ਘਰ ਆਏ ਸੀ ਤਾਂ ਉਹ ਖਾਣਾ ਖਾ ਰਹੇ ਸਨ ਇੰਨੇ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬੱਚਾ ਖੇਡਦਾ ਨਹਿਰ ਵੱਲ ਨੂੰ ਚਲਾ ਗਿਆ ਅਤੇ ਉਹ ਡੁੱਬ ਗਿਆ ਜਿਸ ਕਰਕੇ ਪਿਛਲੇ 10 ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਉਹ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਦੀ ਭਾਲ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਪਰ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬੱਚਾ ਫਲੋਰ ਦੀ ਨਹਿਰ ਵਿੱਚੋਂ ਮਿਲਿਆ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਲੋਰ ਸਿਵਲ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਬੱਚੇ ਦੀ ਲਾਸ਼ ਦਾ ਪੋਸਟਮਾਰਟਮ ਕਰਵਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਾਸ਼ ਨੂੰ ਵਾਰਸਾਂ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਇਸ ਮੌਕੇ মিডিਆ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦਰਾਂ ਮ੍ਰਿਤਕ सोनू ਦੇ ਪਿਤਾ ਨੀਰਜ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਵੀ ਸਾਰ ਨਹੀਂ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਅੱਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਲੀ ਸਹਾਇਤਾ ਕਰਨ ਦੀ ਵੀ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਕਰ ਕੋਈ ਪੰਜਾਬੀ ਬੱਚਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮਿੰਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਉਹਨੂੰ ਲੱਭਣ ਦੇ ਲਈ ਯਤਨ ਕਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦੇਣੇ ਸਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਸੀਂ ਰੋਜ਼ਾਨਾ ਹੀ ਦਿਹਾੜੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅੱਜ ਕਿਸੇ ਦੇ ਤੇ ਕੱਲ ਕਿਸੇ ਦੇ ਕੰਮਕਾਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਡਾ ਜੇਕਰ ਕੋਈ ਪੱਕਾ ਮਾਲਕ ਵੀ ਹੁੰਦਾ ਜਾਂ ਕਿਸੇ ਦੇ ਪੱਕੇ ਤੌਰ ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਹੁੰਦੇ ਸ਼ਾਇਦ ਫਿਰ ਵੀ ਕੁਝ ਬਣ ਜਾਂਦਾ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਧੁਕੀ ਹਿਰਦੇ ਨਾਲ ਇਹ ਰੋਸ ਜਤਾਇਆ ਕਿ ਪ੍ਰਵਾਸੀ ਹੋਣ ਕਰਕੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਜਾਂ ਕਿਸੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਕੋਈ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਧਿਆਨ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਇਹ ਬੱਚੇ ਦੀ লাশ ਜੋ ਸੀ ਕੁਝ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਈ ਮਿਲ ਜਾਣੀ ਸੀ ਕਿਉਂਕਿ 10 ਦਿਨ ਬਾਅਦ ਇਹ ਬੱਚੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਲਾਸ਼ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੇਹਾਦੇ ਦੁੱਖ ਨਾਲ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬੀ ਜੇਕਰ ਕੋਈ ਵੀ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਦਿਵਾਲੇ ਸਭ ਨੇ ਲੱਗ ਜਾਣਾ ਸੀ ਪਰ ਸਾਨੂੰ ਪ੍ਰਵਾਸੀ ਹੋਣ ਕਰਕੇ ਸਾਡੀ ਕਿਸੇ ਨੇ ਵੀ ਸਾਰ ਨਹੀਂ ਲਈ ਆਓ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਇਹ ਪੂਰੀ ਰਿਪੋਰਟ ਕਿ ਬੱਚੇ ਦੇ ਪਿਤਾ ਨੇ ਦੁਖੀ ਹਿਰਦੇ ਨੇ ਨਾਲ भरे मन दे की कुछ किया ये सोनू कुमार कहाँ से मिला अब तुम्हें फलोर दे आ कितने दिन लग गए इसको दे दे? दिन और लग दस दिन लग गए दसवें दिन मिला हाँ जी आज मिला था कल मिला था कल मिला था पुलिस ने कोई साथ दिया तुम्हारा कोई भी नहीं साथ नहीं दिया और किसी प्रशासन वाले ने तुम्हारा साथ दिया कोई भी नहीं किसी ने नहीं, नहीं साथ दिया किसी भी नहीं दिए सिर्फ ढूंढते रहे तो अपनी तरफ से ढूंढते रहे अपनी तरफ से बहुत ढूंढते रहे ये जो कह रहे थे कि गोताखोरा पुलिस वाले कह के गए थे कोई भी नहीं आया है जगह हाँ कोई भी प्रशासन भी नहीं है इस जगह आम आदमी पार्टी के एक नुमाइंदे ने तुम्हें कहा था कि हाँ मैं तुम्हारा साथ दूंगा वो भी नहीं कोई भी नहीं साथ दिया है कोई नहीं साथ दिया सर क्या कहने चाहते हो कि प्रशासन से क्या मांग करते हो क्या करेंगे बच्चा गया बच्चे जल गए तो मांग क्या करेंगे मतलब तो गरीबों की कोई सुनाई नहीं है गरीब को कोई सुनाई नहीं कर रहे एक प्रवासी होने के कारण भी तुम्हारी सुनवाई नहीं हुई है जी अभी सर सुनवाई करता तो हमारा बच्चा इतना दूर नहीं जाता अच्छा हमारा बच्चा इतना दूर नहीं जाता हाँ। जे कहीं अपना जो बच्चा जो कहते हैं अपना निकालने वाला आता है हाँ। अगर वो आता हमारा साथ देता अभी तो ये बारह फटक के पार नहीं जाता हमारा बच्चा हमारा बच्चा इधर ही मिल जाता यहीं पास हाँ मिल जाता अगर हम तब तो हम लोग को कोई सुनवाई नहीं किया दिन भी ज्यादा दिन भी देख लो दस लग गया दसवा दिन आया बच्चा ऊपर हुआ है बताइए प्रशासन की नाकामी है वही तो बात है हम लोग एक गरीब आदमी है मजदूर क्या कर सकते हैं अगर ये पंजाबी का बच्चा होता तो फिर जल्दी मिल जाता है फिर तो कार्रवाई तो हो नहीं था होने थार भी आ जाता जल्दी। सब आ जाता है सब आ जाता उस दिन देख लीजिए मामा भागना जो भांजा डूबा उसको चार चार गोताखोर चल गया दस मिनट के अंदर अंदर उस दिन पहले हमारा कांड हुआ है मंगलवार को हमारा कांड हुआ है अगले मंगल को आज हो गया दिन शुक्रवार देख लीजिए दस दिन नहीं हुआ बताइए हम लोग को कौन देखता है कोई देखता है गरीब तो काम तक मतलब है है तो मैं काम, काम काम तक का मतलब है बस काम हम लोग को कहता है करो कहाँ के रहने वाले पीछे हम लोग पूर्णिया जिला जिला के हाँ जी बिहार के रहने वाले हाँ जी तो यहाँ पे अभी ये सीजन के हिसाब से आए थे कैसे आए थे नहीं हम लोग यहाँ पर रहते पक्के रहते हैं ठीक ना गरीब आदमी है सोचे है, जो जो तो मालिक मालिक है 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 तुम्हारा उसने भी साथ दिया है? जो जिसके हमारा मालिक कौन है हमारा मालिक माल आपने काम कर लिया कल उसमें कर लिए काम अच्छा हम, हम लोग लो को कोई पक्का मालिक तो नहीं है पक्का नहीं है, है? है? पक्का नहीं हम लोग को ठीक नहीं जैसे दस दिन आप कामा, काम कमा लिए पाँच दिन उसमें जा काम कर लिए चार दिन उसमें काम कर लिए ऐसे हम लोग काम करते हैं ये बात नहीं है ना जो पक्का हम लोग नौकरी है जाए कोई तरह की तनखा सरकारी हमको चल रहा है ऐसा बात नहीं है नौकरी है कुछ न कुछ गरीब आदमी है हमारा बच्चा चल गया कुछ न कुछ आप देखिए साहब हम लोग कुछ मदद कीजिए हम लोग प्रवासी मजबूर हैं इतने दूर से आए हैं काम करने के लिए चलो चल गया बच्चा तो आप लोग तो चलो आप आप तो आपकी तो आप बात हम डिप्टी कमिश्नर जो शहीद भगत सिंह नगर के हैं उन तक जरूर पहुंचाने की करेंगे बात करेंगे उनसे कि इनकी जो भी मदद हो सकती है क्योंकि डूबने के बाद कोई ना कोई मदद जरूर होती है तो वो जरूर उनसे बात करके फिर देखते हैं कैसे माँ उसको रो रहा वो तो उस दिन भी बीमार था ना उस दिन ਦਵਾਈਆਂ ਖਾ ਖਾ ਕੇ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਚੁੱਕੇ ਮਰੀਜ਼ਾਂ ਲਈ ਆਸ ਦੀ ਇੱਕੋ ਇੱਕ ਕਿਰਨ ਕਹਿਤ ਆਯੁਰਵੇਦ ਦੁਆਖਾਨਾ ਔਰਤ ਮਰਦ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਗੁਪਤ ਰੋਗਾਂ ਦੇ ਮਾਹਰ ਅਧਰੰਗ ਕਾਲਾ ਪੀਲਿਆ ਮੋਟਾਪਾ ਸ਼ੂਗਰ ਘਟੇ ਹੋਏ ਸੈੱਲ ਇੱਕ ਦਿਨ ਵਿੱਚ ਪੂਰੇ ਕਰੋ ਫੋਨ ਕਰੋ 9876379499 ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੁਬਾਬਾ YouTube ਚੈਨਲ ਸੰਪਰਕ 9876379499